बिल्कुल खत्म शे स्पीकर हम ते देम नील निखियो जमनी निखी गाने ते दे वास्ता दे वास के मुकम्मल गेम मोहम्मद इंशाअल्लाह मोहम्मद
ټول کې مونږ یې څو په کې ډېر چې کارو ټول په دې کې راوي چې زموږ د بچی سوې په ان شاء الله په دغه په مینا ورکړه چې مونږ بارا